मनुसुरारि बले च देव्यां तां तुष्टुः प्रणतिनं शिरोदरां शावाग्निप्रहर्षपुरपोद्गमचारुदेहाः देव्याय तदमिदं जगदात्मशक्त्या निःशेषदेव शक्तिसमूहमूर्त्यां कामम्बिकामखिलदेवमहर्षिपूज्यां भक्त्या सुविधातु शुभानुशानां यस्या प्रभावमतुलं भगवान् तो ब्रह्मा हरस्य नहि वक्तुमलं बलं च सा चण्डिका किल जगत्परिपालनाय नासाय च शुभयश्रीमतिं करोतु या श्री स्वयं श्रुतिनां भवनेषु लक्ष्मीं पापात्मनां हृदयेषु बुद्धिं श्रद्धासुतां प्रजनां प्रभवस्य लज्जातां त्वां दत्तास्म परिपालय देवी विश्वां किं वर्णयाम तव रूपमचिन्तमे तत्किं चातिवीर्यमसुरक्षयकारि भूरि किं चाहवेकुचन्दान्तवात्मतानि सर्वेषु दिव्येषु देवगणादिकेषु हेतु समस्तजगतां नमामि दोषैर्मज्ञाय श्रीहरिहरादिगुणप्यपारा सर्वाश्रयाखिलमिदं जगदं चोदामभ्याकृताय परमामृते समाद्या यस्या समस्तसुरता समुदीर्णेन तृप्तमुपजातसकलेषु मुखेषु देवीं स्वाहा सुमय पितृगणस्य च तृप्तिहेतुरुच्चार्यसे तवदेव जनेषु दाच या मुक्तिहेतुरचिन्त्यमामृता त्वामभ्यससे सुनियतेन्द्रिय तत्त्वशालीं मोक्षार्थविमुनिरक्तसमस्तदोषैर्विद्या सा भगवती परमाय देवी शब्दात्मिका शिवलग्नविषामिदानामुद्गीतरम्यमतवाटवतां च साम्नां देवीत्रयी भगवती भगवावराय वार्ता च सर्वजगतां परमार्थहन्त्री मेधासि देवी विदिता कृशास्त्रशाला दुर्गा श्रीदुर्गभवशाकरभवशरङ्गा श्रीकैटवारिविदैककृतादिवासा गौरी त्वमेव शिशुमौलिकृतप्रतिष्ठां श्रीसत्साहस्रमलं परिपूर्णचन्द्राबिम्बानुकारिकर्मोत्तमकान्तिकान्तं अत्यद्भुतं प्रतिमातरुषात्ताप्रियवक्त्रं विलोकशरसामयशास्त्रेण दृष्ट्वा तु देवकृतं प्रकुटीकरालमुज्जं च शाङ्कशतशच्छमयं सद्यः प्राणानुमोचमहिषस्तदेव चित्रं परिजप्यदेवविदान्तकदर्शनेन देवी प्रसीद परमावती भवाय सिद्धिं विनाशयोपति कुलानि विज्ञातमेतदनुदेव इतस्तमेतं गीतं बलं सुविफलं दैवैलासुरस्य तेषां मता जनपदेषु धनानि तेषां सांसिकशीलति धर्मवर्गः धन्यास्तैव निमित्तात्मजं ददारायि सांसदा विददाम्पति प्रसन्ना धर्म्याणि देव सकलानि सदैव कर्माणि इत्यादितः प्रतिदिनं सुकृतिं करोति स्वर्गं प्रजातिकर्तो भवति प्रजादातो तत्रैव फलदानं देवतेन दुर्गे स्मृताः सुरेतिमते सृजन्तो स्वस्ते स्मृतामतिमतीव शुभां ददासि दारिद्र्यं च भयार्णिका ददन्या सर्वोपकारकरणाय सदार्थचित्तां एभिरते जगद्वैति शुभं तदैते गुरुवन्तु नाम नरकाय चिराय पापां सङ्ग्राममृत्युमधिकं विधिवं प्रयात्वमत्वेति नो मैतामनिहं श्रीदेवीं दृष्ट्वैव किं न भवति प्रकरोति भस्मा सर्वासुरानरेषु प्रणोति शस्त्रं लोकाम्यां त्रिभुवि सर्वभूतायुक्तं मतिर्भवति देशोपदेति साध्वी खड्गप्रभाकरं श्रवणस्तदोग्रे शूलाग्रकान्तिनिवहेन दिशोऽसुराणां यन्नागता विलेवं सुमदिन्दखण्डायुज्ञां तव योगेतां तदेतत् दुर्वृत्तवृत्त